संगवारी हो, भाई के यहाँ दुकान लगिस हवे, अंबिकापुर से हवे भाई हो। यहाँ आके सेल खोलिस हवे। हाँ, मात्र 150 में जींस पैंट जो भी ले लो आप। तेल पर ग्लास लगाइए, अपने मोबाइल का टच टूटने टूटने से बचाइए। मात्र जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल सोनू सीजी ब्लॉग में। तो आप सब कैसे हो? आशा करता हूँ आप सब बढ़िया हो। मैं भी बढ़िया हूँ। तो मैं जात हूँ आज मार्केट, संडे मार्केट। यहाँ बसदेई में रविवार के मार्केट लगथे, तो वहीं मैं जात हूँ। तो आप मन ला भी लेके चलहूँ। हम पैदल जात हन, हमन गाँव से मार्केट 5 किलोमीटर दूरी पर है, तो वहीं चलथन, आप मन ला भी लेके चलथों। तो अभी हमन के गाँव इधर है पीछे साइड, जो हमन आ गए हन वहाँ से। तो अभी हमन रुके हन खेत साइड में, तो अभी इधर हमन के जाना है। तो चलथन अभी मार्केट, तो आप मन ला भी दिखाथों मार्केट। बहुते बार से हो गिसे मार्केट नहीं गए हों, तो आप मन ला भी लेके चलथों मार्केट और दिखाथों मार्केट के नज़ारा कैसा है। तो बने रहो ब्लॉग में और कंटिन्यू देखो, आगे बहुत मज़ा आने वाला है। तो संगवारी हो, अपन चल जात काफ़ी दूर आ चुके हन। अभी हमन आ चुके हन अपन बसदेई एरिया में घुस चुके हन। तो यहाँ पसला दुपट्टा बोलथे हमन यहाँ के, मतलब कि दो साइड यहाँ से रोड गिसे, तो वहीं पास हमन पहुँचे हन अभी। अभी तक कोनो नहीं दिखिस हे हमन ला, तो ऐसे हमन पैदल जात हन और रास्ता तो बहुत ख़राब है, बट इधर पूरा धान वान लगिस हे पूरा, जिधर देखो उधर पूरा धाने धान है। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। बाजार पहुँच के, बाजार में जाके आप मन ला दिखाता हूँ, आगे के ब्लॉग कंटिन्यू करता हूँ। तो संगवारी हो, अभी हमन एक साइड आ गे, हम पैदल जाते हैं। तो संगवारी हो, रास्ता बहुत ही खराब हवे, आप देख सकत हो। अरे, पहुँच गए अभी बसदेई हमन। ये है गौरी शंकर मंदिर बसदेई के, ये बहुत बड़ा मंदिर है। आप मन ला कभी यहाँ लेके आहूँ। ये है अपन मार्केट, मार्केट के अंदर मार्केट लग चुकिस हे, ऐसे कमी लगिस हे। संगवारी हो, आ चुके हन अभी मार्केट, हमन पहुँच गए हन, बाइक उइक पूरा लगा ले हमन। संगवारी हो, अभी तो मार्केट पूरा लगिस नहीं हवे, तो हमन आए हन अभी स्टेडियम में बैठे हन। और इधर हम दिखाता हूँ आप मन ला, मीना बाजार लगिस हवे, और उधर मीना बाजार लगिस हवे। अभी वहाँ भी जाबो घूमे। तो अभी हमन बाजार, मार्केट तो पहले लगथे, तब तक यहीं हमन बैठे हन, फिर चलथन आप मन ला मार्केट दिखाहूँ। संगवारी हो, यहाँ से मार्केट के बहुत ही अच्छा व्यू दिखथे, मस्त नज़ारा दिखथे। यहाँ से आप मन ला भी दिखाता हूँ, आप मन ला भी दिखाता हूँ मार्केट। ये हवे मार्केट, अभी ज़्यादा नहीं लगिस हवे ये पूरा। यहाँ मीना बाजार भी लगिस हवे। अरे अब चलथन हमन यहाँ से नीचे, दिखाथन आप मन ला बाजार का हवे, कौन कौन सा का का आइस हवे यहाँ, का का मिलथे, आप मन ला भी दिखाहूँ। चल प्रेम, तो चलो चलथन अब नीचे हमन जाथन। संगवारी हो, अभी हमन मार्केट के अंदर हमन, कपड़ा मार्केट साइड। आप मन ला मार्केट में हर प्रकार के कपड़ा मिल जाही, शर्ट, पैंट, जींस जो भी लेना हवे। तो वॉइस बाग में भी डांस करते हैं। का चीज में? अरे हो, काफ़ी अभी भीड़ लग चुकिस हे मार्केट में, आप देख सकत हो। इस साइड पूरा कपड़ा के मार्केट हवे। मार्केट घूमते घूमते मोला एक यूट्यूबर भैया मिलिस हवे, तो ओला आप मन से मिलावत हूँ। हाय संगवारी हो, मोर नाम मनु राज है। तो संगवारी हो, भाई के चैनल के लिंक डिस्क्रिप्शन में आप मन ला दे देहूँ, तो एकर चैनल भी जाके सब्सक्राइब करो, लाइक करो और सपोर्ट करो। और संगवारी हो, एक बार मैं हूँ बताए देत हूँ, मोर चैनल के नाम है मिस्टर मनु राज ब्लॉग, तो चेक एक बार कर लीहो। हो, अभी हमन चलथन मीना बाजार में घूमे, जो कि ये साइड में हवे इधर, तो चलथन अंदर हमन। अभी आप मन तो संगवारी हो, आप मन भी मीना बाजार का माहौल लेवो। आवो देखो और झूला झूलो। हमन अभी जाथन अंदर, तो आप मन अंदर के नजारा दिखाता हूँ, बने रहो इसी व्लॉग में। अरे आ चुके हमन अंदर अभी मीना बाजार के। ये झूला चलत हवे। संगवारी हो, यहाँ अभी तो झूला खतम हो चुकिस हे, अभी सिर्फ एक ही झूला बचिस हवे, तो आप लोग के मजा लो। अभी भाई ये झूला झूलत हवे, मैं नहीं झूलत हूँ, काहे कि डर लगथे ऐसी कुछ। संगवारी हो, भाई बोलत हे मजा नहीं आइस। थोड़ा सा भी मजा तवे कि अभी धीरे धीरे झुलाइस तो मजा नहीं आइस तो। पैसा का लूट है और कुछ नहीं, शौक खातिर जा सकत है, कुछ नहीं मिले वाला है, केवल 5-10 राउंड घुमाई, थोड़ा सा भी मजा नहीं आई। चलते हैं तो फिर बाय बाय। हो गया, बनाए हम जेली आले हे, मैं अभी हमन बिहार आवत हे तो मैं ठहरा लगात हूँ। हाँ, बड़ा वाला 100 रुपये, छोटा वाला 50 रुपये। तो कम में ले लें, ज़्यादा नहीं बिक पाई। 100 ले कम नहीं पड़ेगा अभी। केला जो है ना, लेके 10 रुपये कम। भाई देख सकत हो, हमर सोनू भाई अभी डलिया लिया हवे। तो 100 पूरा। संगवारी हो, यहाँ बाजार में आप मन ला कवर, ग्लास सब मिल जाही। जी हाँ, जी हाँ, और मोबाइल टेम्पर ग्लास 50 रुपए। कोई भी कंपनी का टच मोबाइल लेकर आइए, 50 रुपए में टेम्पर ग्लास लगवा कर ले जाइए। नहीं मिलेगा इसका, बिक गया। एक दो सॉफ्ट दिखने वाला टेम्पर भाई बोल रहा है, बिक गया अभी। यहाँ से लगवा टेम्पर ग्लास लगाइए, अपने मोबाइल का टच टूटने टूटने से बचाइए। मात्र देखो कैसा लगत हवे, यही अभी भैया पुराना वाला ये है। पुराना वाला हरे, नया वाला हरे। कमेंट करके बताओ आप मन कैसा लगत हवे। हो यहाँ जी। जींस पैंट कोई सा भी? कोई सा भी। अरे मात्र 100 रुपये, शर्ट पैंट कोई सा भी ले लो आप मन, जींस पैंट शर्ट कोई सा भी, मात्र 100 रुपया। आओ यहाँ के संडे मार्केट और लेके जाओ। संगवारी हो, भाई के यहाँ दुकान लगिस हवे, अंबिकापुर से हवे भाई हो, यहाँ के सेल खोलिस हवे। हाँ, मात्र 150 में जींस पैंट जो भी ले लो आप मन। भाई के नंबर डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप मन कॉल करके भी ले सकते हो वहाँ से। अभी आप मन दिखा दो कपड़ा। ये 300 में जोड़ा, 300 में जोड़ा, जींस वाले, शर्ट वाले। भाई देख सकते हो, ये सब जींस पैंट जो भी ले लो, आप मन के मात्र 150 में मिल। भैया, कोई सा भी ना। जी सर। मात्र 150। कोई सा लीजिए, मात्र 150 रुपये का आएगा। पानी का भाव, कपड़ा इनाम है। संगवारी हो, देख लो आप मन, भाई के नंबर को डिस्क्रिप्शन में दे दूँ, कॉल करके आप मन वहाँ से ले सकते हो। अंबिकापुर से भाई आइस हवे यहाँ, हमारे यहाँ क्षेत्र में मात्र 150 में देते हैं, तो ठीक है। संगवारी हो, मार्केट में बहुत ज़्यादा भीड़ लग चुकिस हे। अभी हमन ग्राउंड साइड आए हमन, जब गाड़ी शाम भी होए वाला हवे, कैमरा में नहीं दिखत होवे आप मन ला, लेकिन टाइम भी ज़्यादा हो चुकिस हवे, 7 बजे वाला हवे। चलो ठीक है, मैं ब्लॉग में अभी और आप मन ला दिखाता हूँ इधर ग्राउंड का नज़ारा। तो संगवारी हो, अभी हमन के मार्केट हो चुकिस हवे, तो अभी हमन जात हन घर। हमन अभी आए हन पैदल, तो ड्राइवर तो चल दिन हवे, चल दिस हवे, जे हम लेके आइस हो, और पता नहीं अब कहाँ में जाबो। तो अभी मैं सामान ले हूँ, ये सब देख सकत हो आप मन। बेच चुके हन, अब देखथन जाथे का मन, नहीं तो पैदल जाना पड़ही यहाँ से। पता है आप मन ला, 5 किलोमीटर दूर हवे यहाँ से हमन के गाँव। तो ठीक है, आप मन ला वीडियो कैसा लगे बताओ जरूर, और लाइक और कमेंट जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।